जी नमस्कार। 2-4-5 दिन में सावन के महीना शुरू होखे वाला बा। अब पावर स्टार पवन सिंह के ना कोनो पोस्टर आइल बा, ना कोनो प्रकार के न्यूज आइल बा कि गाना आई कि ना आई। एने खेसारी भैया एकदम से लागल बड़े, एगो ना दूगो गाना एक बेर में रिलीज करवले बड़े, जौना के देख के मन गदगद हो गईल बा। एने पवन सिंह के फैन जे बा उ नाराज चलता। कमेंट आवता कि आखिर पवन सिंह के का हो गईल बा कि ना कोनो गाना का पोस्टर आइल, ना कोनो न्यूज आइल कि का खबर बा, का ऐसन हो गईल बा कि गाना नइखे आवत। कुछ इंटरनल मैटर हो सकता, कुछ भी हो सकता। ज्योति भाभी के संगे हमेशा एगो दूगो पोस्ट आवत रही, उहो आजकल नइखे आवत। हमरा तो लागत कि वो गाना जौन ह पिछला आइल ह उ व्यूअर्स ना के फ्लॉप भइला के कारण से ये से नइखे आवत कि और भी कोनो रीजन हो सकता, जौना के अभी तक कोनो खबर निकल के नइखे आइल। जैसे खबर आई सबसे पहिले लोगन के पहुँचावल जाई। चैनल के लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करी ताकि पता लागत रहो कि पवन सिंह के फैन चाहे वाला कितना बड़े।